ये हमर कका हवे, रोपा लगाए बर आहे, ठेका लेथे। कतना झन के गेंगे का तुम्हर? अभी 30 झन के। 30 झन के हे? ये दे मन ला हे बासी, मस्त छइहां में रखे हे। अउ जब लंच टाइम होही ना, बासी खाए के बेरा, ओकर बाद खाही मन ह। का का साग लाए हो? बरी आलू, चना आलू, एकदम महंगा सब्जी। ये दे थरहा बगराए काम करत हे। का नाम हे जी? का नाम हे? एक महूँ कैंसर रहता तब तुमन उल्टा समझता। वीडियो बना बन के वीडियो देखत रहू रात कन रात। संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मैं हा खेत में पहुँचे हूँ, ये रोपा लगवाए बर। ये छोटे दादा हे अउ ये रोपा लगात हे, तो बने रहो वीडियो में, देखत रहो अउ लाइक करो, शेयर करो अउ सबले पहली मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। तो चलथन, देखथन आगे के वीडियो ला। संगवारी हो, रोपा लगे काम चालू हो गए हे। एद में ट्रैक्टर धर के मतात हूँ। अउ एद हे दुखू बबा तीर तीर ला बराबर करत हे। अभी वो खनाही, ओकर बाद मताए के चालू करूँ मैं हा। थोड़ा सा चालू करे हूँ। एदे बनिहार मन आ हे। पानी बिना गाड़ी खड़ा हो गए। पानी बिना गाड़ी खड़ा हो गए। अउ ये दे, ये वाला खेत हा आधा लग गए, आधा से ज़्यादा, थोड़ा सा बचे हे। थरहा वरहा ढुलात हे। मोती वाला करना भी थोड़ा। ये दे थरहा बगराए काम करत हे। का नाम हे जी? का नाम हे? लक्ष्मी नारायण। लक्ष्मी नारायण, बहुत सुंदर नाम हे। अउ ये दे इही मन लगात हे। तुम्हर गैंग के झन के हे? के झन के गैंग हे? 30 झन। 30 झन हे। एक दिन में कतना कन लग जाथे? कन लग जाथे एक दिन में? हाँ? अच्छा, रथे त 150। संगवारी हो, डीपी ला हे अउ एला डालही अभी। बेसल डोज हे अउ यूरिया पोटास वगैरह बाद में डालही 8 दिन बाद। ये दे डीपी हरे नवरत्ना के, सफेद डीपी। ये दे मन ला हे बासी, मस्त छइहां में रखे हे। अउ जब लंच टाइम होही ना, बासी खाए के बेरा, ओकर बाद खाही मन ह। संगवारी हो, ये दे थरहा खनई चलत हे। एकर बाद एल सब डहर बगराही, ओकर बाद लगाही। अउ मोला एक खेत बस ला मताए बर बचे हे। ये दे एल मताहूँ, ओकर बाद ए खनाही, फिर ओकर बाद सब ल बगराही अउ लगात जाही। का का साग लाए हो? बरी आलू, चना आलू। वहा दे भिंडी जरी खट्टा में, जिमी कांदा खट्टा में, मसाला वाला। अउ बताओ ना, का का लाए हो? मसाला भिंडी अउ वहा दे गोहार भाजी दाल। एकदम महंगा सब्जी, 1000 किलो वाला। ए, सोनू के वीडियो लिखू तन आ जाही। हाँ, सोनू के वीडियो या रोपा लगई लिखू तहन आ जाही। एक बहुत टेंशन रहता, तब तुमन उल्टा समझता। वीडियो बना बन के वीडियो देखत रहू रात कन रात। कानून दे एक सांस हो, तहन बड़े सुरतात रहू। ट्रैक्टर धान बोल जाही, तेकर सेती हरे वो। वाह, अउ ढेला गोठ लग दे। हाँ, से रे मन रे, माइलोगिन मन ह। हाव, हाव। मोर बाप के जी, मैं कहीं कहा था, बनिहारी मन लगता। जुरी जुरी लगावो, जुरी जुरी। मैं हाथ खेत में नहीं उतरत हूँ दादा, बनिहार मन लगात हो गई हो, तो इसमें लगाओ क्या है? कौन है? मैं आज काजी ने सुखवार है, उपास आऊँ मैं। मुड़ ला बांधे के बांधे, मुड़ कान ला मत बांधना, हवा जाथे थोक बहुत। ए हमर कका हवे, रोपा लगाए बर आहे, ठेका लेथे। कतना झन के गैंग हे गा तुम्हर? अभी 30 झन के। 30 झन के हे? हाँ। अउ रोपा ठेका लेके लगाथो? हाँ। अउ मुखिया कोन हरे? मुखिया गोपाल राम सांवरा। अउ सेकंड मुखिया ते हरे? हाँ। वाह, तुमन हाँसो मत लगाओ ना वो। अउ कतना कर लग जाथे एक दिन में? एक दिन में 1 एकड़, 1.5 एकड़। 1 एकड़, 1.5 एकड़। अउ कइसे भाव चलत गा अभी? अभी 6000 देत मंडल ह। 6000 देत हे? हाँ। 1 एकड़ के? हाँ। हाँ, बढ़िया हे। त अभी कतना कन बचे हे इंकर लगाए बर? अभी एकड़, 1.5 एकड़ बचे हे। 1.5 एकड़ बचे हे। मंडल के। हाँ। तन पूरा लग गे का? हाँ। ठीक हे। हाँ। कहाँ रहथस गा? मैं फिंगेसर रहिथों। फिंगेसर? कति पारा? हलबा पारा। हलबा पारा। संगवारी हो, मोर ब्लॉग कइसे लगथे, कमेंट करके जरूर बताहू। अगर कुछ राय होय, जरूर देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।